तो भैया झकोरा न्यूज तारा माई के चुदा जज फैसला करी, कोर्ट फैसला करी, गांव के पंचायत फैसला करी, ते फैसला करे वाला कौन हो से तोरा माई के चुदा। हाय दोस्तों, नमस्ते, प्रणाम, जय श्री राम। स्पेशल वीडियो झकोरा न्यूज खाती। तो भैया झकोरा न्यूज तारा माई के चुदा। रिपोर्टिंग नंबर 1। तारा ई नहीं के बुझात माधर चुदऊ कि तू जब रिपोर्टिंग करे जाता रहो तो डायलॉग लिख के ले जाता रहो। भले बहन चुदवा का वीडियो वायरल भर लख, पति के संगे रहबू कि देवर के संगे रहबू, ए तारा माई के चुदा। उ पति के संगे रही कि देवर के संगे रही, जज फैसला करी, कोर्ट फैसला करी, गांव के पंचायत फैसला करी, ते फैसला करे वाला कौन हो से तोरा माई के चुदा। है तारा माई के चुदा। तार मेरा तो पिछुआरी घर से मरवावे ले आ तू जा तारा लोग के फैसला करे। तारा लगा वीडियो जाई तो फुल वीडियो पहले देखिए। हम ई वीडियो देखे वाला सब श्रोतागण से एक एक अपील करता नहीं। मान ली रउरा घरे कोनो घटना होता, सपोज डैट राउर गाँव जानता, राउर पहुनई जानता, ऐसे ज़्यादा केहू नहीं के जानत, लेकिन ऐसा ऐसा रिपोर्टर एक माई के चुदा सन के ले जाए लोग तो ई बहन चुदवा जे नइखे जानत ओकरो के जाना दिहन सन। आ इनू स्क्रिप्ट बाई स्क्रिप्ट पूछलन सन, वायरल डायलॉग पूछलन सन कि हमनी के तनी मिल जाओ चिखा ना कि चिखी से हमारा चैनल चलो। एकनी के रउरा इंसाफ मिलो चाहे ना मिलो, कोनो प्रभाव पड़े वाला बा? एकनी के चाहे व्यूज, एकनी के चाहे पैसा। ई माधर चोद व्यूज आ पैसा के चोदल बांस, इंसाफ के चोदल नहीं खन। इंसाफ करे वाला एके गो चैनल बा, मनीष भैया के सच तक जौन रहे, जौना के नाम अभी चेंज कर गई बा। वो व्यक्ति का हम देखे नहीं कहीं भी कोनो रिपोर्टिंग करत होके ओ रिपोर्टिंग में दम रहेला, पावर रहेला आ सच्चाई खातिर आवाज उठावेला। चाहे जौना सरकार, जौना मेटर, जौना मुद्दा पर आवाज उठावस उ सच्चाई खातिर उठावलन। लेकिन ए बहन चोदवा के एगो तो एकर वीडियो वायरल हो गए, पति के साथ रहबू कि देवर के साथ रहबू, पति के साथ रहबू कि देवर के साथ रहबू, सोचला कि आउर एगो बना दी। ई माधर चोदवा फिर गइल बहन चोद, फिर गइल स्क्रिप्ट लिख के आ फिर जाके पूछता ए तारा माई के चोद तू नहीं, इतना पब्लिक बोका बा। अभी एगो और वायरल भइल बा, मर्द के संगे रहबू कि भसुर के संगे रहबू। अरे माधर चुदऊ तू नहीं, एगो तो दुनिया के तू जना दिल कि मर्द के संगे मत रह, देवर के संगे रह। अब बहन चुदऊ भसुरे के बर्बाद करते रहो। रउआ लगनी ये वीडियो देखा तो लोग सोचत हो लोग कि लड़का बहुत गरियावत गंदा गंदा किस्म के। हमारा ऐसा कोनो मकसद नहीं है, हमारा ऐसा कोनो मतलब रूल रेगुलेशन नहीं है। सिर्फ ये कहे के चाहता नहीं कि अगर रउरा घर में अगर कोनो ऐसा मैटर होता, मीडिया लाइन का माई के चुदो लोग के अलाउ मत करी। लोग ई सरवा इंसाफ ना दिल सन, ई फैलहन सन, पूरा एकदम छितरा दिहन सन इज्जत पानी के। जवन मेटर बात विचार से सुलझे अलावा जवना मेटर के सुलझा के ठीक कईल जा सकता, ई बहन चोदवा वो मेटर के बिगाड़ दिहन सन। तो सतर्क रही है एक माइक झकोरा न्यूज से, ना तो रउरा जिंदगी में झाड़ू से झोकार दी। तो बस इतना ही बार चलो तनी हम। जय श्री राम, जय हिंदुस्तान, हर हर महादेव।